काम करो। देवर तो ठावने पिसा खारे। असो मार सामान्य सभा। काई करे तमार तम देखो, तमार तम। भगवान ढावलो करो रे, भगवान ढावलो करो, भगवान ढावलो। व्यापक विश्व माई ब्रह्म भारो। उज रूप देख दोन मारा दया सरो। वोती मोक्ष पद पावो दोन परम परम करो। व्यापक विश्व माई ब्रह्म भारो। उज रूप देख दोन मारा दया सरो। वोती मोक्ष पद पावो दोन परम परम करो। दी दी चार चार भजन बलारे छे लोक। कतरा भजन? चार, चार। कसे ना? मुकाबला। गोरमाटी मुकाबला रस काय? मुकाबला मुसलमाने वाजवा। आपण काय मुसलमाने आवला असं काय? कत मुसलमाने छेटी पडे तुमने मुकाबला लगाया ना? जो भजन मुकाबला लगा तो ये ऊपर मुसलमाने असर साफ समझ लेना। ये मुसलमाने आवला देख बेटा। भजन, भजन वच र, ज्ञान, ज्ञान वच र, उपदेश, उपदेश वच र। मुकाबला छे कस मुकाबला। बायरोन मनक्यार मुकाबला। मग सांभळोच बापू, हमार फळा बाई मनक्यार मुकाबला। दी बाई, दी माटी। बातू का कोण पडा? लोगों मन लिया रे चा। बाईन के बातू कोनी पड री? तम देखो नी टीवी पर। आई सुन पकड़ी देस बापू। कसेन से आवे तमार तांडे मावचन, कसेन तमने पावच रे। 4 लाख वर बचीचा एक जर लिया तो। हम भी उनसे में काई जाओ। दोई पार्टी चालती। तेव्हा बंद जाओ। काई सुन कर रे बडा। सत्यानाश कराई साहेबांना करा। मराठा माई कीर्तन वच, पतित वच, नैमित्त वच, टाळ विना पतित वच, नैमित्त वच। आणि हमार साहेबांना नगर काही बी सुन कर लिहिलं। ताल बिगडू हमार साहेबांना नगर। पाप लगे पाप। कीडा पडी मुने कीडा। सोबत पडायचे। साहेबांना नगर काही बोले रो, कोई बोले रो, कोई बोले रो। नौबत सर्व। ओती काळ भूत धुसच। राहू केतु शनी धासच, जे लोक बलारेच, घर में जायचं भाया, बसून घ्या। अरे वा। ए सेवा भाया, हनु कुछ जन्म रे लावरू, हीच बात कर री, कोनी कर री? कवी तुकाराम मारा बापूरो आधार। पादराव गाडी लगा दे मारी पार। पोरा बारो वातारो मना धरम करो। कतराई मनक्या ज्ञानी बी है, कतराई बुद्धिवान बी है। एक बाई उठ रे, उठ रे, हिजडा के तरी तमा काय रे। जो भजनान मरेर पुरीन काई, वो भजन को छोड़ देनु बाई। बाई को हिजडा के रे दो। बाई कसं दे बोलो छे? मने माफ कीधो। याडी किम करो रे, हिजडा सोई, अतराई के दिनी। मरगो करे को बेटा, फांसी को खाली लो बाई। तरी लोक बचरेच बडा साळे। मर जायची याडी को। बाई म्हणे हिजडा के दिनी, भजन फायदो छे, भजन छोड़ देनु, फांसी कर। वजी करे कना मला कसं म्हणू। हिजडा के राय। काय जाता रे मारे मासेला लाला। राजराव तो गुरु महाराज। काय जाता रे मारे मासेला लाला। काय जाता रे मारे मासेला लाला। ए काय जाता रे मारे मासेला लाला। असं कसं राजतारो, असं कसं राजतारो समाज किम जारो। जारो, तारो समाज किम जारो, तार धर्मेन लात मारो। मने बावजू नगारा वजा रे बाबालाल, राजदो को तो गोरू माणूस राजा जाय काई? आणि ऊंचा पद दिकरे राजा जाय काई? राजदाई सर तमेन वाट बतावणू लागी। राजदाई सर तमेन पथ बतावणू लागी। राजदाई सर तमार अवगुण छोडवणू लागी। राजदाई सारू तमेन संघटनात रेवणू लागी। राजदाई सारू तमेन एकीरो झेंडा बतावणू लागी। तो पत पडू लागी। पत पडित राजा है। अरे वाह। तरुण जवानो, राजदारी वे तो संघटना करो, संघटना। अरे राम। काई जा तारे माने मा बाबा लाला। काई जा तारे माने मा सेवा लाला। मर्यादेरो भान छेनी। मर्यादेरो भान छेनी, नखरान मान छेनी, जर को मन मानी। कने दोनसान पैदा वेगे सेवा लाला। ए, तारे मारे बाबा लाला। मर्यादेरो भान रो कोनी। अरे, एखादी मराठी में कीर्तनकार हो, तो दुसरं प्रवचनकार उठून सन्मान करतो रो। काय राजा, काय महाराज, काय कीर्तन झालं हो तुमचं, काय सुंदर ज्ञान सांगितलं तुम्ही, आणि वर सन्मान करच। मराठी पंगू पडच, 10 वेळेस कार्यक्रम करच। हमार गोरमाटी झिगला ऊंच कर, न दर्शन लेणो, न लालेती बोलणो, जसं काही झिगले में रणी चला रे, फू फू करते, टकर ले, टकर। मर्यादेरो भान छेनी, नखरान मान छेनी, जर को मनमानी, खने डोरसाने पैदा वेते जारे सेवालाल, राज को लाईस, राज को लाईस। अहंकारी भाषा वेगी। अहंकारी भाषा वेगी, लील टाके चाटी काकी तम कुणी पैदा वेगी। तारे अर्थ अनर्थ वेगो सेवालाल। तारे मारे मा सेवालाल। नकटेरो राज वेगो। नकटेरो राज वेगो, सत्य कंगाल वेगो। परिमाणी डंको वाजे लागो। समी खोतरे पाळी आए लागे। कैसा तारे मारे मा बाबा लाला। नकटेरो राज वेगो। सत्य कंगाल वेगो, बेईमानी डंको वाजे लागो। सत्य मनक्यान जमी खोतरे पाळी अलग र सेवालाल राज दाव को तो। जेन ज्ञान कळेनी, जे अज्ञानी छ, हा, सुविचारेर छेनी, अज्ञान विचारेर छ, जेको मजाती सारा जागस। जो बुद्धिमान छ, विचारवंत छ, विचार घटावर पेशान करस, जमी खोतरू करस। उचमुडी कर देखेनी। खानदानी उचमुडी कर देखेनी। पण जेन काई ज्ञान कळेनी, मनक्या आपणे धर्म कळेनी, सारा सोयनी। कसे? कायच भांडरो छ, कायच भांडरी छ। कायच बोलरे छ, कायच बोलरी छ। कसे ना? पण कोई अकलेरी बात करो। हमार ताने बाई पोरी छ, बेटी छ, चुपचाप छ। ज्ञान दो, उपदेश दो, पूरेणु, काई रेणु, काई करे छ, वो सिखाओ। हीच करी कोनी बडा सांभळेवाळी गोष्ट वेगे। शेया बाया बस करता मारो काम वेगो। काई मजा छेनी, मार लाग जाय सवाती, काई मजा कोनी आवते त्या। तरी म तन फोन कीधो तो मग पण एकले मला आवजो। मन गोळेम मत घालो बा। गोळेम घालियो तो मार लार भी मेल लाग जाय। मै उंदुरनी बतबड़ा वे जाय, बुढेवार लोक काई मारना में ते हासिये, फाई महाराज, 65 वर्ष मन का काई वेळ नी बघतो विलो। अब गाळी दे, मनी गाळी देऊ लागी। मन भांडे मग कसे बेसी काई। मन नालायक रे, मग मूर्खी खींच देऊ। पण बुढेवार मार पुची काढे वाचून गेलो। जेती म्हणजे एकले मला मार दिवा टाकले सगळे आणि मस्त सन्मान वाटले बरोबर मी। कोणी कसे मराठी लावा, दुसरं लावा, हे कस कळावा। अरे कस कळावा सो। मार कसे कस कळावा, मग काय करावं? तमार मत कळाव, तमार हांडू रेतो। तमार जंग सगळं मारो कळाव करो। मारो कस निकळो ना तमार कळाव। हेलो। महाराज, एक लिस्ट पुरा लागो। हा, एकच पद रेगो। लोक धर्मेन लात, धर्मेर पालन कर। लोक धर्मेर पालन कर। हम धादी ना केरी लाल दुसऱ्यारी गुलामी कर। कदे तरी तुकाराम जाता सेवा। काही तारे मारे मा सेवा। सद्गुरुनाथ महाराज की, सेवालाल महाराज की। हेलो। विठ्ठल सोमनाथ राठोड, इंदूर सामती 10 रुपया, एकनाथ देवदास राठोड 20 रुपया, अनिल विठू राठोड 10 रुपया, कार्तिक गुलाब राठोड 20 रुपया, जीवन भाऊ सुरज सुरेश गोरक्ष राठोड नगर 51 रुपया, भारत अंकुश जाधव 10 रुपया, कैलास रोहिदास जाधव 10 रुपया, बंसी गणपत राठोड 10 रुपया, गोवर्धन तुळशीराम राठोड 10 रुपया, बाबू दगडू जाधव 10 रुपया, राजू उमा राठोड 10 रुपया, योगेश पापा आडे पवारवाडीकर इंदूर सामती 20 रुपया, तुषार सूर्यभान राठोड 10 रुपया, बबन मिठू राठोड 10 रुपया, अंकुश दासू राठोड 10 रुपया, अरुणा अनिल राठोड 10 रुपया, मुक्ताबाई गुलाब राठोड 10 रुपया, यमुनाबाई बबन राठोड 10 रुपया, दिलीप प्रल्हाद पवार 10 रुपया, सुधाबाई विश्वनाथ आडे इंदूर सामती 10 रुपया, ताराबाई प्रल्हाद पवार पवारवाडीकर 10 रुपया, जनाबाई दिना पवार पवारवाडीकर 10 रुपया, बायनाबाई गुलाब राठोड 10 रुपया। कैलास गेमा राठोड 10 रुपया, संजय बाबुराव राठोड पवारवाडीकर 20 रुपया, पिंटू बाबुराव राठोड जयराम तांडा 51 रुपया, विजय भानुदास आडे पवारवाडीकर 51 रुपया, विजय गोपीनाथ राठोड पवारवाडीकर 51 रुपया, बाळू विनायक पवार पवारवाडीकर 10 रुपया, बाबूनाथ आडे 10 रुपया, राजेंद्र बाबू राठोड 10 रुपया, बाळू मानसिंग आडे 20 रुपया, काशीनाथ कानू राठोड 20 रुपया, सागरबाई भानुदास राठोड 10 रुपया, लवू मानसिंग राठोड 20 रुपया, अंकुश मुन्ना राठोड 10 रुपया, रामा गोविंद पवार 20 रुपया, राणीबाई पवार मित्रमंडळ आणि अनिल राठोड, बंडू राठोड, आकाश पवार, आकाश पवार, इंदूर सामती 51 रुपया, जीवन भाऊ सुरेश चव्हाण, इंदूर सामती 10 रुपया। धन्यवाद। जीवन भाऊ राठोड, सूरज राठोड, सुरेश चव्हाण, जनसेवा मोबाईल शॉपिंग, इंदूर सामती 51 रुपया, दिना गोवर्धन राठोड, भावी सरपंच, 151 रुपया, गंगूबाई दिनंदे पवार, 10 रुपया, विश्वनाथ दिगंबर चव्हाण, 10 रुपया, संदेश मोबाईल शॉपिंग, संतोष किशन पवार, 101 रुपया, गुलाब पिता जाधव, 10 रुपया, बळीराम रामा राठोड, 20 रुपया, परमेश्वर दिना राठोड, 51 रुपया, रोहिदास प्रभू राठोड, 20 रुपया, गोरख गंभू राठोड, 10 रुपया, एकनाथ धोंडीराम राठोड, 20 रुपया, प्रकाश रामजी पवार, लोणावळा तांडा, 21 रुपया, राजू मानसिंग राठोड, 10 रुपया, अविनाश राजू राठोड, 10 रुपया, किसन नाथू आडे, पवारवाडी, 21 रुपया, जिजाबाई बळीराम पवार, 10 रुपया, संस्कार शरद पवार, 10 रुपया, आरती काशीनाथ पवार, 10 रुपया, अरुणा राजू राठोड, 10 रुपया, अनुसया किसन पवार, 20 रुपया, किरण भागवत पवार, 10 रुपया, शिवाजी किसन पवार, पवारवाडी, 10 रुपया, भीमराव दिनकर पवार, 10 रुपया, दमाबाई रामा पवार, 10 रुपया, अमोल सुदाम राठोड, बेली तांडा, 10 रुपया, अनिता सुदाम राठोड, बेली तांडा, 10 रुपया, मीराबाई बाबुराव राठोड, पवारवाडी, 20 रुपया, सुनीता गणेश राठोड, पवारवाडी, 20 रुपया, जगदंबा गणेश मित्र मंडळ, वसंतनगर तांडा, अध्यक्ष रमेश गोरख राठोड, 10 रुपया, बंडू अंकुश राठोड, 20 रुपया, संगीता संजय राठोड, सरपंच, 51 रुपया, जयश्री गोरख राठोड, 51 रुपया आणि दत्ता अर्जुन जाधव, 21 रुपया। धन्यवाद। बहुत माननीय भक्तजनों, हार्दिक में चलो करें शुरुआत। तर भाइयों, अबे तरी शुरू प्रोग्राम हो। मीना पवार, पवारवाडीकर, इंदूर सामती 10 रुपया। अबे बाद आपणो राव साहेब आहे। हाँ? तो सुंदर प्रोग्राम हो, बहुमानदिनी भक्तजनों, हार्दिक अभिनंदन। चलता शुरुआत हो, सेवादास महाराज आशीर्वाद, बेटी बेटी धर्माचे आशीर्वाद। प्यारे भाइयों, बेटा पैदा हो तो याडी बापेर शब्देर पालन करावं लागच। हा। राम बापेर केती घर छोड जावच। अब भिक्यान केतो घरेम सोच। राम बापेर केती घर छोड जावच। ए राम बापेर केती घर छोड जावच। राम बापेर केती घर छोड जावच। ओ, वो बेटा रा। श्राप के दिनो, राम, तोन घरचढो वनेम जाणो 14 वर्ष 14 दन। हाव बा, तू मारो पिता छी, मन जन्म दिनो छी, तार शब्देर पालन कोनी करू तो केरो करू? जरूर जाऊं छू। घरेर महाराज, बारा उठन हांगोळी संडासेन गो तो, संडासेती होट आयो, एक आंगणेम लक मेलो बाप। राम 14 वर्ष 14 दन वनेन जाणो, अन भरत बेटा राज करणो। राम बारे बारे रेगो, वोन कच बेटा, वोन कच। बेटा। अबे रामिया तो वजाळा वस्त्र बदलीन सुतो रोज। बस काई तम रामायण देख रे छो, काई रामायण? देख रे छो। वनवासी आदिवासी प्रेम करगो। बिन बोल कान पार करगो। पर नारी दिट कोनी सतु मार जाव। राम बाप के घर छोड़ जाव। वनवासी आदिवासी प्रेम करगो। बिन बोल खान पार करगो। पर नारी दिट कोनी शत्रु मार जाव। राम बापेर के दिला छोड़ जाव। वनवासी आदिवासी प्रेम करगो। अयोध्या निकले राम, पण वनेमाई जो आदिवासी वेते, कुडिया वेते, भील वेते, सेन सारको प्रेम दिनो। तम तो भाई भाई छो, एक जातेर छो, घरे कन घर छो, सगासेर छो, जिवाळार छो, पण तमने कतरा करो प्रेम दिनो। जो घरे कन घर सदेर छे, पण काई जिंदगी छ आपण। शेजारी तिकडी हो, भाईपणाम दुश्मनी। उ राम जंगलेर कुंडिया भील वेते जेन प्रेम दिनो। लोक नाम लिदे रो, काई राम रो, काई भगवान आयो तो। अरे, हमने ना मानवेर सन्मान दिनो, आदर किदो, हमने छिड़छिड़ कोनी किदो हो। वीटे बोर खातो भीलेर छोरी रू, भीलेर। कोण? सबरी। भीलेर बेटी, जेर मुंडे माईर वीटे बोर खावच भगवान, तो कुर्ची पर नगाणो खालो रे कोनी बड़ा जानी। बॉयलर कुकडी ले तो गचप गचप खालो छो, पण कुर्ची पर वर पर सरकावनी। पछ आपण कर रे छा काई? पछ भक्ती केन कच? भक्ती म्हणजे दया, भक्ती म्हणजे माया, भक्ती म्हणजे लाड, भक्ती म्हणजे प्रेम, भक्ती म्हणजे एकमेक सहाय्य करू, एकमेक सहाय्य करू। वोन कच भक्ती, वोन कच? भक्ती। एरो काम करा बाप बेटा, घणो हरामी। शोक सहन कर ही नहीं बेगामी। फूक चलो खाओ खाए ना शरम आवता रे। राम बापेर के दिला छोड़ जाता। एरो बाप काम कर बेटा घणो हरामी। शोक सहन करू कर हिंड बेगामी। फूक चलो खाओ खाए ना शरम आवता। राम बापेर के दिला छोड़ जाता। बाप लेन वारो जावो। प्रभाती बाप ढोरी ढोरी हिंडरो चराय। आणि जे कोण सारा टीव्ही देखन लट सुतोच घरे ताणी। काई चाटीस तार जवानी ना। आचार करन घालो जवानी। अरे पाले बापेर पालन करो, सन्मान करो। लाज छुटरी ये बाप भरत ले जा रही है बा। रे दे मैं जाऊं। तू कितना रहीस? बसगो। अब ता तू सुख भोग। महाराजेर माई खूब कष्ट किदे हमार सारू। अब मोबाईल दे जाऊं छूं। एक पुस्तक ले जाऊं छूं, बळद चराव करू छूं, मारा अभ्यास करू छूं, बळदी खाऊ करू छूं, लान बांधू छूं, आणि पछ मसाला जाऊं छूं, पछ तू चला। सही नहीं कहना? सारा टीव्ही देखी छी, तनिको तारे सोई छी, रामिया, कुछ सुख मिळो। एक दन भीख मांगू लागे नी। हर वातेर नॉलेज चाहे। ये मनक्यान हर वातेर अभ्यास चाहे। मेहनत करेर अभ्यास चाहे, नागर हाकलेर अभ्यास चाहे, डोर हाकलेर अभ्यास चाहे, एन वावरेर काम करतो आई चाहे, एन सेवा सुख दुख चाहे, तो मनक्या जीवन। निरा तू शाळा शिकू करीस, लकूस करीस, वावरे तो न नागर जुगता हो, न डोरा कवता हो, न वकरा कवता हो, तार बाप मर जाए, तार वावर कोण करी? पडी पडी, धूळ खाईस। काई खाईस तू? देश पिका कोनी, देश वसार पड़ जाए, भारत देश काई खाए? पूरे शिक्षण शिकले जाए, शिकतानी साहेब जाए, लपट हिंडू करिये, फरार हिंडू करिये, ये वावरेम काम कुण करिये, वावर खूब पिकिये, तम काई खायो, तमार आवाज काई खाया? वसा हर वातेर नॉलेज चाहे। नाईक साहेब वकील रे बहादर। BA शिको, वकिली किदो, लॉरीम जान नाकर हकल दे, साटा लगाया, साटा। लगायो। अरे वाह, पिक्चर टीवी देखा। राम बापेर केती रा छोरा दा। राम बापेर केती रा छोरा दा। बापेर वचन बेटा करगो पालन। कतराक दुख होवे वन जालन। जडे पुढे पापी नवा कर दादा। राम बापेर केती रा छोरा दा। बापेरो वचन बेटा करगो पालन। पण कस बेटा, एक नानका सो बेटा धुलो बा, हलको सो र। वो बेटान ढबळ जाग मळी। कधी कोनी को? पण ओन ढबळ जाग का मळी मालम छ? कोई उठले का आज जाग मळी। केर कंती? न वारी किदो, न तीरथ किदो, न मंदिरेम धोकन गो। अन वो बेटान ढबळ जाग मळ छ। आपणा पावर कधी ती माणूस मालम छ? तमार सरीक बाप रो। ओ याडी सरीक याडी रो। बाप को, बेटा उठ, हाव बा उठ गो। बेटा जो, हाव बा चलो गो। बेटा डिग्रिया, हाव बा आव गो। बेटा बेस, हाव बा बेस गो। पण मुंडे माईती कोनी शब्द आया कोनी। हावच को। याडी के बेटा उठ, हाव्या उठ गो। बेटा जो, हाव्या चलो गो। बेटा डिग्रिया, हाव्या आव गो। बेटा बेस, हाव्या बेस गो। पण कोनी करन आयच कोनी बात रू, वो नु जाग पड़ी। वो बेटा गरज छ, वो बेटा। ई बेटा जर वेगो तमार घरे माई, वो मजल चढेन काई वखत छ रे, बाद सीडी चलो तो बाद सीडी। पण तमार कन वो छेनी करतानी तम आर बळा देशो। तमने सुख मळरो कोनी।